मुंगेली के सेंट जेवियर स्कूल म होइस कबड्डी प्रतियोगिता। भारतीय कबड्डी संघ के राष्ट्रीय उपाध्यक्ष जीएस पटनायक विशेष रूप से रिहिन मौजूद। मुंगेली के सेंट जेवियर स्कूल में आयोजित कृष्णमूर्ति इंटर जेवियर कबड्डी प्रतियोगिता में राष्ट्रीय एथलीट संघ के उपाध्यक्ष मुख्य अतिथि के तौर पे शामिल होइन। ये मौका में राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर जीएस पटनायक ह किहिन कि देश में कबड्डी के प्रतिभाशाली खिलाड़ी मन ग्रामीण क्षेत्र में काफी संख्या में मौजूद हें। खास तौर से छत्तीसगढ़ जैसे आदिवासी बहुल राज्य में कबड्डी के खिलाड़ी मन स्वाभाविक रूप से मिल सकत हें। बस एमन ला तलाश करके एमन के प्रतिभा ला तलाशना हे, ताकि एमन राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय प्रतियोगिता में भाग लेकर के भारत के नाम रोशन करें और भारत ला सामूहिक खेल में पदक जिताए में भी निर्णायक भूमिका निभा सकें। उनकर कहना रिहिसे कि हाल ही में पेरिस में आयोजित ओलंपिक प्रतियोगिता में भारतीय एथलेटिक्स संघ की तरफ से वो खुद भी पर्यवेक्षक के रूप में शामिल होए रहिन। तब वो ये फैसला करिन कि छत्तीसगढ़ जैसे आदिवासी बहुल राज्य में कबड्डी के खिलाड़ी मन ला आगू बढ़ाए बर निश्चित रूप से वह अपन स्तर में प्रयास जरूर करही। उनकर ये भी कहना रिहिसे कि खेल संगठन डहार ले खिलाड़ी मन ला पर्याप्त सुविधा, प्रशिक्षण, कोचिंग और थोड़े बहुत धनराशि भी उपलब्ध कराना चाहिए, जेकर से खिलाड़ी मन आर्थिक अभाव के कारण अपन खेल ला छोड़े बर मजबूर झन होएं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।